जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। संगवारी हो, आज है इतवार और जैसे कि आप मन मातर वाले ब्लॉग देखे हो, त मातर के बाद में हमर जो परिवार है, सास ससुर हे, ओमन चल दिस हे अपन अपन घर सुबेरे ला, आज सवेरे ला गिस हे। ओकर बाद हमन भी सवेरे से ही तैयार होके निकले हन मोर मइके बर। तब बस में प्लान रहे संगवारी हो, काबर के पापा के स्वास्थ्य ठीक नहीं रहिस हे, पर वो कथे कहाँ लोग लइका ला धर के फिर दिक्कत हो जाही, सामान भी ज़्यादा है इसे कहिके, त तुरंत छोड़हूँ आहूँ कहिके हमन ला छोड़े बर जात हे। त बस निकले हन, अभी थोड़ा ही दूर पहुँचे हन, मतलब 10-15 मिनट हो होही। अउ पेट्रोल वेट्रोल डला हन, फिर ये देखो जात हन। चलो फिर आप मन भी अउ बने रहो ब्लॉग में आखिरी तक के। बहुत लेट हो गए ब्लॉग मन हा, काबर कि लक्ष्मी पूजा के ब्लॉग ला 2-3 दिन बाद डालहूँ, मतलब आज ऐसे है। त कोई बात नहीं हो, परिवार आ रहिस तेकर कारण से एडिटिंग के समय नहीं मिलिस संगवारी हो। त सब ब्लॉग आप मन ला धीरे धीरे करके मिलही, है ना। त चलो फिर चलथन, आप मन भी मजा लेव सफर के। अउ चलो फिर आप मन भी मोर सन मोर मइके। लइका मन जात हे, हमन बस चारों कोई, है ना। त संगवारी हो, हमन जात हन हमर मइके, अउ बस ये रास्ता के व्यू हरे, ये पास में ही ना एक्सीडेंट होए रहिसे, त ओकरा हो गे रहिसे चक्का जाम। त रास्ता के व्यू हरे संगवारी हो, ज़्यादा समय नहीं लगे वैसे, 1 घंटा से थोड़ा कम समय लगथे, हमेशा आप मन ला मैं बतात हूँ। त हमन आ गे हन आधा बीच से भी थोड़ा ज़्यादा, मतलब अब हमन हा 20 मिनट में पहुँचने ही वाला हन। त ये पास में ही है बहुत सुंदर जगह मोंदीपाट। त मोंदीपाट में आज है मेला। त ए हा बहुत ही सुंदर जे जगह है संगवारी हो, मोंदीपाट। मोंदीपाट में बहुत सुंदर मंदिर है, अउ देख सकते हो आप मन हा, रास्ता बहुत सुंदर है अउ नज़ारा भी बहुत सुंदर है, हरियाली बहुत बढ़िया है। त चलो आप मन ला मैं दिखात हूँ मोंदी के मेला ला। आज के दिन सवेरे से ही बहुत ज़्यादा भीड़ हो जा रहिथे, अउ हमन सवेरे से ही निकले हन ओकरे पाए के, काबर कि इहाँ ना जब शाम के समय होतिस ना, त गाड़ी निकालना बहुत मुश्किल हो जातिस, अतना रोड रोड में जो है दुकान लग जथे। त ये देख सकथव आप मन ह, अभी भी बहुत ज़्यादा गाड़ी जो है पार्क हो गए हे, अउ बहुत सारा स्टॉल लग गए, बहुत सारा सामान आ चुके हे सवेरे से ही। त अभी 10 बजे के आसपास है संगवारी हो, फिर भी देख सकथव आप मन ह, 10, 10:30 के आसपास होही। अउ ये देख सकथव आप मन ह, बढ़िया से दुकान लग गए हे, सब चीज़ आ गए हे मेला म। अउ बहुत बड़े मेला होथे मोंदीपाट के, मैं हा एक दो घाव गे हव, अउ ओकर बाद तो आए के कोई चांस मिले ही नहीं। त ए देखो संगवारी हो, एती मिठाई के स्टॉल ला आप मन ह देख सकथो, कतना सारा लगे, बहुत सारा आहे। अउ बहुत अच्छा लगथे ना इसे कुछ देखे बर मेला मड़ई। अउ गाँव के तो शान हरे मेला मड़ई। सबसे पहली जो है मोंदीपाट के जो है, हमर आसपास में संगवारी हो मड़ई होथे, जो बहुत अच्छा लगथे। त देख सकथो, मैं धीरे धीरे करके गाड़ी निकलिस ना, तो मैं कैप्चर करे के कोशिश करे हूँ आप मन बर, काबर कि रास्ता व्लॉग हरे ना, अउ मइके व्लॉग हरे, त मैं क्योंकि जितना भी रास्ता में जो भी चीज़ देखे बर मिलिस, आप मन से मैं हा शेयर कर देव। त ये देख सकथो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़िया मिठाई सब चीज़ हवे, अउ पेठा वेठा सब चीज़ देखे में बहुत बढ़िया लागत हवे। त चलो फिर हमन पहुँचथन, फिर आप मन से जो है मैं हा बात करथौं। त ए देखो संगवारी हो, हमर मइके से ही नज़दीक हवे झोला तिरगा। उहाँ बहुत ही बढ़िया जे हे नदी हवे, ओला मैं आप मन ला दिखाहूँ। अउ ए पास के ही गाँव म माता विसर्जन होत रहिस संगवारी हो, आज लक्ष्मी माता विसर्जन होत रहिस, ओला भी दिखाहूँ। देख सकथो, बहुत ही सुंदर सुंदर नज़ारा है, बहुत सुंदर हवे ये जगह, देखते बनथे, है ना। त संगवारी हो, बस हमन पहुँचने वाला हन, 10 मिनट अउ शेष हे। लइका मन हा असकटा गे अउ कहात हे कि पापा कब पहुँचबो, कब पहुँचबो, अइसे कहिके। त बस पहुँचने वाला हन, काबर तो पूरा रास्ता सोत सोत आहे। बाबू ह जागे हे, वैसे बाबू भी सो जाथे, पर आज पता नहीं, आज जागे हे। त चलो फिर पहुँचथन, वैसे मैं आप मन से मिलथौं। त संगवारी हो, हमन पहुँच गए हन हमर मइके, अउ यहाँ भी बढ़िया से होवत हे आज माता विसर्जन। त मैं कहेंव कि आप मन ला ये व्लॉग ला जे हे बढ़िया से शेयर कर देथंव। देख सकथव, यहाँ बढ़िया से नाचा गाजा बाजा के संग म, डीजे के संग म माता ला विसर्जन करे बर लेके जात हे लक्ष्मी माता ला। त वही सब चीज ला मैं आप मन ला दिखाहूँ। त यहाँ सब कोई ह नाचत हवे संगवारी हो, देख सकथव, अउ एकदम बढ़िया लगत हे, है ना, देखते बनत हवे। त हमन अभी खड़े हन अउ वीडियो ला मोर बहिनी ह बनावत हवे, देख सकथव आप मन ह। अउ एकरा रोनी ह बहुत ज्यादा परेशान करत हे कि नाचहूँ जाके कहिके, तही करा ए ह नाचत हवे। त मम्मी हमन ह सब कोई खड़े हन संगवारी हो, अउ पापा भी वो वाले घर तरफ देखत हवे। देख सकथव माता ला कतना सुंदर दिखत हवे तेला। त दो ठन माता रखाए रहिस यहाँ संगवारी हो, दोनों के वीडियो मैं ह करे हूँ। पहली ये वाला माता आइस हे, ओकर बाद फिर अउ माता आइस हवे, त फिर बहुत अच्छा लागिस हवे आज के दिन जो है जैसे भी होइस हवे। त ये देखो संगवारी हो, ये आय छत के व्यू, अउ छत से हमन ह देखत हन माता विसर्जन ला। बढ़िया से गांव में दो दो ठन माता रखाए, त सबके सब अच्छा खासा भीड़ हे अउ सब कोई बढ़िया से विसर्जन करत हे। त पूरा गांव ला घुमाए के बाद त ये देखो संगवारी हो, ये आय रात कन के वीडियो। अउ रात कन जो है खाना वाना हमन अभी नहीं खा हन, लेकिन बहुत ज्यादा जिद करत रहिस हे कि हमन ह फुग्गा खेलबो अइसे कहिके, त ओकर मौसी ह फुग्गा उग्गा लेके आइस, एकर बहुत सारा, वही मन ह फिर फुग्गा ला फुला फुला के खेलत हवे। अउ रोनी ला भी आप मन ह देख सकथव, यानी कि मोर बहिन बेटा ला, वो भी बढ़िया से फुग्गा खेले बर एकदम एक्सपर्ट हे। ओकर मामू हवे, मम्मी हवे, अउ हमन हन, पापा तो अपन अलग मतलब रहिथे, त वो ह अलग ही हवे। अउ एकरा वो शांति से रहना ही पसंद हे, ज़्यादा बात बात नहीं करे, अउ अलग रूम म ही वो ह रहिथे संगवारी हो, जाके बैठथन ओकर कर, या मन करही ना त आके बैठे, अइसे रहिथे। त होथे ना एक उम्र के बाद वैसे टाइप के पापा हे। तब ये देखो, हमन ह बढ़िया से एकरा जो है एंजॉय करत हवन आज के दिन ला, अउ एकरा बढ़िया से खेलत हन। त एकर बाद फिर हमन ह खा लेबो खाना पीना, अउ लइका मन ला बहुत ज़्यादा अच्छा लगत हवय। त संगवारी हो, चलो फिर हमन के खेल वेल हो गे, अउ लइका मन ला भी, श्रेयांश ला केहेंव कि कपड़ा बदल ले, नहीं बदलिस हवे, काव्या ह फिर बदल लिस हे। अउ ये ह थोड़ा से ज़्यादा नहीं मम्मी ही ल पहिने रहूँ अइसे कहिके वो पहिनेच हवे। अउ महूँ नहीं बदले हूँ, त चलो फिर कपड़ा उपड़ा बदलबो, फिर खाना वाना खाबो हमन ह। अउ ये व्लॉग कइसे लगिस आप मन ला कमेंट बॉक्स में जरूर से लिख के बताहू। अउ व्लॉग तो बहुत ज़्यादा लंबा रहिस हे, काट काट के ही आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। तब आज के दिन कुछ ऐसे बीतिस हे, अउ एकर बाद आप मन ला पूरा मइके व्लॉग मिलही शायद। देखो, जब तक रहूँ तब तक के व्लॉग जरूर से आप मन ला मिलही। त सपोर्ट ला बनाए रखो, मया दुलार बनाए रखो। वीडियो पसंद आथे त लाइक शेयर, संगे म जो भी नवा चैनल ला सब्सक्राइब करके जाओ। त चलो मिलथों आप मन से बहुत जल्द एक नया व्लॉग के संग, मइके व्लॉग के संग। तब तक बर मोला दो विदा। नमस्कार, जय छत्तीसगढ़, जय भारत।